जब सरकार एनएचएम में लुहूँ करके बोले हे, अपन घोषणा पत्र में लिखे हे, है ना, तो हम अपन ठेकेदारी में काम नहीं करना चाहत हन, है ना। अगर हमर मांग ला पूरा नहीं करही तो हमन अनिश्चितकालीन हड़ताल में रबो। करे ला जात हन, रात होथे के सुबह होथे, कतको बेरा चल देथन, तो सरकार ला हमरो समस्या के समाधान करे ला परही। निर्धारित राशि सरकार द्वारा तय करे गए 2200 रुपया, वो अपन खाता में नहीं आथे। नहीं आथे ठीक से, एक दो बार डलाए, ओकर बाद आए नहीं। अपन ह घर में बैठे हे, अतना पानी गिरत हे, तेला हमन भीजत हन, अपन छत्ता पकड़े हन, बहुत दूर दूर से सब आए हे, ये चीज ला देखे का सरकार ह? आज बड़े बड़े कर्मचारी मन ला कतको लाखों रुपया वेतन देथे, आज मितानिन मन ला रोड में उतार दे हमन पानी झड़ी में। संगी हो, छत्तीसगढ़ रायपुर राजधानी में खड़े हवन, ए जगह तूता कथे। तूता काबर फेमस, आप मन ला पता होही, इहाँ ना धरना प्रदर्शन करे जाथे। आज का चीज के धरना प्रदर्शन रहिस हे, इतना पानी गिरत में महिला मन पाछू काबर खड़े हवे, कहाँ ले आत हवे, सब सवाल के जवाब सीजी भास्कर, मैं कान्हा राजपूत आप मन ल देने वाला हे। एमन कना बात करथन, पूछथन, जाने के प्रयास करबो कि काबर इतना भी दाई बहिनी मन हवे, इतना पानी गिरत में खड़े हवे, का समस्या हे, का दिक्कत हे? का नाम अपन के? संगीता नेताम हूँ, मेरा नाम संगीता नेताम है और मैं नरहरपुर ब्लॉक से हूँ। अच्छा, आप मन कहाँ, कौन जिला ले आए हो आप मन? कांकेर जिला से। कांकेर जिला ले आप मन आए हो? जी। तो आप मन कितना सुबह के आए रही हैं? हम, हाँ, 7:30 बजे से आए। सुबह 7:30 बजे के आए? हाँ, घर से 7:30 बजे। मतलब, एक कहना गलत नहीं होही ना, छत्तीसगढ़ के पूरा 33 जिला में ले, हाँ, यहाँ महिला मन आए हवे। पूरा। तो आप मन का काम करथे, का मांग हे सरकार कना आप मन के? सरकार से यही हमर मांग हरे कि वो अपन मुंह से खुद बोले रहिसे कि मैं 50% बढ़ोतरी करहूँ करके रा, यानी कि वो गारंटी दे रहिसे मोदी सरकार ह, तो वो गारंटी ला हमर पूरा करे, यही हरे हमर मांग। और जो अभी हमला एनएचएम में ले गइसे, त एनएचएम से हमला गाइडलाइन मिले, दिशा निर्देश मिले, वही चाहत हन हम। ऐसे? हाँ। तो आज कौन बात करिस आप मन कना, का निष्कर्ष निकलिस बात के, का होइस हे? हमर जो प्रदेश स्वास्थ्य मितानिन संघ के जो मुखिया है, अध्यक्ष है, सरोज सिंह सेंगर, सपना चौबे, जो प्रदेश प्रवक्ता है, दीदी, वो बात करिस हे। और अभी जो है कलेक्टर मैडम आए हैं ज्ञापन ले बर करके, तो पूरा मितानिन मन के लगभग 60 से 65 हजार मितानिन रहे हैं यहाँ। मितानिन, एमटी, मितानिन प्रशिक्षक और ब्लॉक समन्वयक और हेल्प डेस्क फैसिलिटेटर। ऐसे? हाँ। तो आप मन के जो मांग है वो मतलब कौन प्रकार के मांग है? पैसा वैसा बढ़ाना है कि नियुक्तिकरण करना है? मतलब समझ नहीं, एनएचएम का होथे, समझाओ पहले आप। हाँ, एनएचएम जो है राष्ट्रीय स्वास्थ्य मिशन, है ना? अच्छा, नेशनल हेल्थ मिशन। हाँ, हाँ, है ना? तो सरकार जो है अभी चुनाव होइस ना, तो मैं घोषणा में अपन लिखे रहिसे कि मैं जैसे सत्ता में आ जाहूँ तो जो मितानिन कार्यक्रम है ओला मैं ह राष्ट्रीय स्वास्थ्य मिशन में लुहूँ। और जो मितानिन मन ला जो राज्य अंशदान मिलत है ना, जो मितानिन ला कार्यक्रम के मन ला जितना भी मिलत है पैसा, है ना, तो ओकर 50% राशि और दुहूँ, ऐसे करके बोले रहिस हे, है ना? हाँ। और जैसे सरकार बोले रहिस हे कि मैं एनएचएम में तो लुहूँ, लेकिन सरकार जो है एनएचएम में लुहूँ करके अपन घोषणा पत्र में लिखे रहिस हे, है ना? तो घोषणा पत्र के मुताबिक सरकार ह जो है अभी वो ह हमन ला एक दिल्ली के संस्था ला दे दे हे, सच नाम के संस्था ला, है ना? तो हमर यही कहना है कि जब सरकार एनएचएम में लुहूँ करके बोले हे, अपन घोषणा पत्र में लिखे हे, है ना, तो हम अपन ठेकेदारी में काम नहीं करना चाहत हन, है ना? हमला एनएचएम में अगर ले हे तो हमला गाइडलाइन दे, दिशा निर्देश दे, ओकर अनुसार हमन काम करबो, ऐसे करके हमर मांग है। संगी, मैं आप मन बता दूं कि वही महिला मन हे, मितानिन मन हे, जब पानी बरसात होथे ना, जब 7 किलोमीटर, आप मन ला अभी कुछ दिन पहले जशपुर घटना आए तो होही, जहाँ में एक झन मितानिन ना, एक झन लइकोरी ला अपन कांधा में बैठाल करके 7 किलोमीटर दूर लेके गे रहिस हे। तो ये महिला मन ओही संग ले आथे, वर्ग ले आथे। और आज ऐसना एमन के संग में होथे कि एमन ला जो एमन के मांग रहिस हे, जो घोषणा पत्र में लिखे रहिस हे, वो नहीं हो पात हे। प्रयास करबो कि और दूसरा जो बहिनी मन हवे, माता मन हवे, बैठ के हमन बात करबो। दीदी, अपन का नाम है? मैं श्रीमती चंदा सोनी, नगरी ब्लॉक से, धमतरी जिला से। धमतरी जिला ले अपन आया हो? जी। तो दीदी, मतलब पूछना ये है कि अपन सुबह ले आए रहो, हाँ। अभी लगभग 3-4 बजे थे, जी। पानी गिरत में बैठे रहो। हाँ। तो मांग जो लेके आए रहे हो, संतुष्ट हवा? अभी तो संतुष्ट नहीं हन भैया हमन। अच्छा। हाँ, जब तक वहाँ से लेटर जारी नहीं होही तब तक संतुष्ट नहीं हन। और हमर मांग हरे, वो मांग ला सरकार ला पूरा करे लागही, और वही उद्देश्य से हमन आए हन। अगर हमर मांग ला पूरा नहीं करही तो हमन अनिश्चितकालीन हड़ताल में रबो, जेमे सरकार ला हमर मांग ला पूरा करे ल पड़ही किसी भी शर्त में। कहाँ ले आए हो आप मन? नहीं भाई, विधानसभा बड़ौदा। बड़ौदा ले आए हो? बड़ौदा, बड़ौदा। बड़ौदा ले आए हो। दीदी, मतलब इतना पानी गिरत में खड़े हवो, जो मांग लेकर के आए रहे हो, पूरा होही, संतुष्ट हवो आप मन? हो गए पूरा? हाँ, हो गए। पूरा नहीं होए भैया। अभी एकदम पूरा नहीं होए। आवेदन बस ले गए हैं, अभी कोई नहीं पूरा। मतलब देखो संगी हो, जो पीछू मा मितानिन मन खड़े हवे ना, ये जो वही मितानिन मन हे, जब डॉक्टर घर तक नहीं पहुंच सके, तो एमन घर तक पहुंचथे, अपन कंधा में लादथे लइकोरी ला, बीमरहा ला, और 7-7 किलोमीटर दूर तक चलथे। लेकिन आज एमन पानी में खड़े हवे, मजबूर हे, अपन लइका बच्चा छोड़ के बैठे हवे, गाड़ी के इंतजार करत हे, पानी में खड़े हवे, तो कुछ तो कारण होही। वो कारण ना एमन कन जाने प्रयास करबो, बात करबो। का नाम दीदी आप मन के? तिरंदा बाई यादव। दीदी, कहाँ ले आए हो आप मन? सूर्या ब्लॉक से। सूर्या ब्लॉक, मतलब कौन जिला ले आथे? राजनांदगांव जिला। राजनांदगांव ले आए हो आप मन? हाँ। दीदी, कब के आ रहे हो? हमन आजे आए हन। सुबेरे 7 बजे से निकले हन। दीदी, कुछ खाने पीने का कुछ वैसे रहिस हे आप मन के? नहीं। कुछ खा के आ रहे हो घर ले? नाश्ता भर करे रहे। नाश्ता बस करे रहे हो? हाँ। तो 4 बज गए, अभी घर में सब मन बैठे होही, लइका बच्चा सब मन। हाँ। हाँ। हाँ, हाँ भैया। तो का कहना चाहिए सरकार ला, का मांग हे, कैसे का हे, बोलिए। पूरी करना चाहिए हमार मांग ला। पूरा करना चाहिए। हाँ। छोड़ के आएन घर दुआर ला। यहाँ तो सरकार ला हमरो मजबूरी ला समझना चाहिए। हमन पूरा सबके मजबूरी ला समझत हन, रात ले बिकाल ले जात हन, खाना ला छोड़ के जात हन। हमन कुछ भी समस्या होवत हे त सब ये करे ला जात हन, सहयोग करे ला जात हन। रात होथे के सुबह होथे, कतको बेरा चल देथन, त सरकार ला हमरो समस्या के समाधान करे ला परही। हाँ। कहाँ दीदी आप मन? मैं कोरबा जिला के हूँ। कोरबा ले हव? हाँ, कोरबा जिला के हूँ, और तरदा मोर गाँव। अच्छा। परसाभाठा तरदा। तरदा। हाँ। समझ गए, समझ हाँ, गए। कोरबा जिला। भैसमा के आगे? हाँ, नहीं, यही पार है। यही पार है भैसमा के। चलो, ठीक है। हाँ दीदी, का नाम दीदी आप मन के? मोर नाम है श्रीमती जानकी साहू। अच्छा जानकी दीदी, मोला आप मन बताओ कि जो मांग लेके आ रहे हो सरकार कना, संतुष्ट हो? बात करिस हे? अभी तो कुछ होइस नहीं, तो कहाँ से संतुष्ट होबो? तो पानी गिरत मा पानी ऐसे जात हो, कुछ इतना सारा मांग ले रहिस हे, तो सपना लेके आए हो, घर ला लइका बच्चा ला छोड़ के आए हो। हाँ, छोड़ के आए हन, हमर 2 सूत्री मांग पूरा करही तभे सही होही। जब तक आज तो पूरा नहीं होइस, तब आगे का कार्रवाई रही आप मन के? और करबो ऐसी। अउ करिहा? हाँ। जो सरकार वादा करे, वही मांग ला हमन हा मांगना चाहत हन। जो वादा करना चाहिए सरकार पूरा करना चाहिए ओला। जो वादा करे है, ओला पूरा करना चाहिए। वादा करके छोड़ दे तो ओकर पूरा कौन करही? चलो, वो तो वादा करत हे, मतलब पूरा करही, नहीं करही, वो भी सरकारी बात है, लेकिन मोला भी बात जानना है कि इतना पानी गिरत में आप मन खड़े हो, तो प्रशासन तरफ ले आप मन ला का कुछ मिले हे? खाए पिए, कुछ मिले नहीं है, कुछ नहीं मिले है। नहीं मिले भैया। अभी तो हम अपन घर से नाश्ता पानी, जो भी टिफिन पानी, छाता, सब व्यवस्था लेके आए हैं अपन घर से। यहाँ कोई चीज की व्यवस्था नहीं, अपन स्वयं के व्यवस्था है। मतलब जो देखो, जो जानकी दीदी के आवाज में दर्द है ना, बतात हवे कि घर में लइका बच्चा छोड़ के आया हूँ, खाना पीना नहीं खाया हूँ, पानी गिरत में खड़े हवा हूँ। ओकर बाद जो मोर संग एमन के जो व्यवहार हवे, वो जायज नहीं है। दीदी, तो आप मन आया हो तो का का समस्या, कैसे कैसे बतावा मोला? अभी हमन आए हन तो निवारण, मांग। हमर मन के दोए ठन मांग हवय, जेमा संविलियन में हमन ला एनएचएम में जोड़े बर अपन मन खुद के वादा करे हवय, वादा पूरा नहीं होए हवय। अउ जेन 50% वृद्धि करे बर बोले हवय, अपने मन बोले हवय, सरकार मन ह आज तक के पूरा नहीं करे हवय, ओकरे बर हमन आज अउ आए हवन। आप मन ला अभी मासिक आय कितना मिलथे आप मन के? अब मासिक मानदेय राशि नो है, अपन मेहनत के पैसा मिलथे हमन ला, मानदेय राशि। प्रोत्साहन राशि ही मिलथे हमन ला, है ना? प्रोत्साहन राशि में ही हमन ला काम करे ल पड़थे। 200-300 जैसे भी है, डिलीवरी में है, है ना, तो टीकाकरण में है, अगर काम करत हन तब पैसा मिलत है, और काम नहीं करबो तब पैसा नहीं मिले। तो सरकार ह अपन मांग ला जेन बोले हवय, तेला पूरा करे। वो 2200 रुपया तो निर्धारित करे है, वो बस वही बस वो भी ठीक से मिलथे तो मिले, वो कई महीना हो गए डलाए नहीं है 2200 रुपया। 2200 रुपया डलाए नहीं है। नहीं डलाए। वो जो निर्धारित राशि सरकार द्वारा तय करे गए 2200 रुपया, वो अपन खाता में नहीं आथे ठीक से। नहीं आथे ठीक से, एक दो बार डलाए, ओकर बाद आए नहीं। ऐसे संगियो, पानी गिरत में ना अभी भी महिला मन खड़े हवे, लगभग 3-4 बज गए हैं, लेकिन मैं आप मन ल बता दूं कि एमन के हौसला टूटने वाला नहीं है। एमन अपन मांग लेकर के आए हवे, बात करबो, प्रयास करबो जाने की। दीदी, का दिक्कत दीदी, कितना टाइम के आ रहे हो? हमन हा 10 बजे का आए हन, अभी ले हमर मन के मांग हा पूरी नहीं हो है। हमर मांग पूरी होही करके हमन ला उम्मीद है। साय साय मिलना चाहिए, जैसे महतारी वंदना मिलत है साय साय, वैसे साय साय मितानिन के बात हा, पैसा हा मिलना चाहिए। बढ़िया। अब बताओ दीदी, आप मन बताओ, ऐसने शासन ह बोले रहिस हे कि एनएचएम में लेना है करके, तेला भी हमर मांग ला पूरा नहीं करत हे, अउ 50% भी देना रहिस बोले रहिस हे, ओला भी पूरा नहीं करत हे। वही मांग ला लेके हमन आ हन, अउ हमर काम ह इतना ज्यादा रथे कि हमन बरसात में भी हर प्रकार के काम ला करथन, रात ले बिकाल ले हमन चाहे 2 बजे होय, चाहे 1 बजे होय, हमन ह डिलीवरी ले जात हन, कुछ भी काम होथे हमन ले जात हन, फिर भी हमर काम ला देखते हुए शासन ह ये काम के हमन ला काम के पैसा नहीं देवत हे। हाँ, अउ पैसा भी देथे ना, तेला आधा कर देथे अउ पूरा पैसा डाले नहीं। जैसे कि केस बनथे 6000 अउ आवत हे हमर मन के पैसा ह 1500। ये ह अच्छा नो हे भाई, हमर मन के काम के देखते हुए पैसा ला तो ऐसे कैसे होथे कि 6000 पैसा निर्धारित होय, 1500 रुपया आथे, तो मतलब ऐसे कैसे? पैसा आथे नहीं आए नहीं, मगर जैसे हर महीना आना चाहिए वैसे नहीं आए। एक महीना 1500 देथे ना, ओकर बाद अगले महीना में फिर आधा पैसा देथे। ओकर से अच्छा है हमला एक मुश्त पैसा पूरा देना चाहिए। महतारी वंदना के पैसा हर महीना 1 तारीख या 2 तारीख के 1000 आ जात खाता में, वैसे हमर मन के पैसा है ना, हर महीना डाला जाना चाहिए। एक सवाल पूछना चाहूँ कि आप मन जब चुनाव होए रहिस हे, त घोषणा पत्र में आप मन में लिखाए रहिस हे कि एनएचएम, मतलब होथे कि नेशनल हेल्थ मिशन, ओकर तहत आप मन के जो सुविधा आप मन जो मांगत हव, वो मिल जाही, 50% की बढ़ोतरी होही। त आज चुनाव ला लगभग 1.5 साल हो गए भैया, 1.5 साल ज्यादा हो गए। त ओकर बाद आज आप मन ला तारीख 29 जुलाई के तूता म खड़े बर मजबूर होए हो, पानी गिरत म, ठीक है। तो ओ टाइम तो शासन प्रशासन खड़े रहिस हे आप मन कना, बहुत सारा वादा करे रहिस हे। आज का कारण है, आज आप मन एक में पानी में खड़े हवो, वो मांग पूरा नहीं हो पात हे, काबर? काबर वो हमर मांग ला ध्यान ही नहीं देथे। अगर ध्यान दे, अपन गद्दी में बैठे हे, हमन ला रोड में उतारे हे, तेकरे सेती। घर के बाल बच्चे सब ला छोड़ के अतना पानी गिरत हे, तेमा हन, ओकर नहीं दिखत होही का? अपन ह घर में बैठे हे, अतना पानी गिरत हे, तेला हमन भीजत हन, अपन छत्ता पकड़े हन, बहुत दूर दूर से सब आए हे। ये चीज ला देखे का सरकार ह? कोई ध्यान नहीं देथे हमन मन ऊपर। हैं? जरूरत पूरा होगे ना, त वो सरकार ह चुपचाप बैठ दिस। ओतका दिन ला जरूरत पूरा नहीं हो रही, त हमर माटी में, चांवरा में जा जाके चिल्लाइस हे। अब वोट पूरा होगे, गद्दी में बैठ गे। वोट के लिए बहुत प्रशासन ह अपन मितानिन मन ला घलोक दे बर मांगे रहिस हे वोट दे करके, तब चुनाव ह होइस तहन भुला गे। चुनाव समय होथे तब सामने आथे, जब हमर मन के पारी आथे तब पीछे जाथे। अउ सब काम ला छोड़ के हमन, हमर बीवी बच्चा सब ला छोड़ के हमन ह यहाँ आ हन, अउ आके भूखा प्यासा पानी गिरत में यहाँ खड़े हन, लेकिन वहाँ कुछ हमर मन के सुनाई नहीं करत हे, न कुछ करे, हमर पैसा ला मानदेय ला पूरा नहीं दे। हमन ह, मितानिन मन ह, चाहे 12 बजे रात हो, चाहे आधा रात होय, हमन कतको बेर होय, हमन सेवा दे बर तैयार रथन। अउ हमन माता मृत्यु दर, शिशु मृत्यु दर, सब ला हमन ह कम करे हन। हमन ह कोई वेतन नहीं मिलत हे। आज बड़े-बड़े कर्मचारी मन ला कतको लाखों रुपया वेतन देथे। आज मितानिन मन ला रोड में उतार दे, हमन पानी झड़ी में हमन ह घूमत हन। अपन आज हमन 2003 से काम करत हन। आज हमन लेखे सरकार ह कोई मानदेय नहीं रखे हे, अउ हमन ला मात्र ऐसे नौकर समझ लेथे। संगी हो, अभी आप मन देखे हो कि हमर पीछू में जो भीड़ खड़े रहिस हे, 3 से 4 हजार ना, एमन महिला मितानिन रहिन हे। महिला मितानिन मन छत्तीसगढ़ के अलग-अलग 33 जिला के अलग-अलग ब्लॉक में आए रहिन हे। आप मन ला बता दो, कुल संख्या मन के लगभग 3 से 4 हजार रहिस हे, मगर दो सूत्री मांग रहिस हे, एक जो सरकार अपन घोषणा पत्र में लिखे रहिस हे कि एनएचएम, मतलब नेशनल हेल्थ मिशन, ओखर द्वारा एमन के जो व्यवस्थित रूप में एक, मतलब, स्थायी जगह प्रदान करे जाए, मतलब, 2200 रुपए के जो मिनिमम राशि दिए जाए। दूसरा, एमन के जो पेमेंट है, वो 50% की बढ़ोतरी की जाए। ऐसना सरकार अपन घोषणा पत्र में लिखे रहिस हे, ऐसना एमन के कहना है, वही मांग के लेकर के एमन आज ऐसना उग्र आंदोलन करे रहिन हे। आज मन कहना है कि जो आज एमन के ला जो प्रशासन द्वारा एमन ला जो जवाब मिले हे, ओमा मन असंतुष्ट हे। मन ऐसना कहना है कि अभी आने वाला दिन में मन अउ उग्र आंदोलन करने वाला है। बाकी मैं आप मन से पूछना चाहत हूँ कि ऐसना घटना में, ऐसना मामला में आप मन का राय, आप कमेंट बॉक्स बता सकत हो। मैं राजपूत, आप मन से भास्कर।